भारत वाळो, सोच समझ के काम लो। अंधविश्वास की बाण अड़ के थाम लो। हाँ, अड़ के थाम लो। भारत वाळो, सोच समझ के काम लो। अंधविश्वास की बाण अड़ के थाम लो। हाँ, अड़ के थाम लो। और साथियों, कितनी बेहतरीन बात लिखी है। लड़के की शादी हो जाती है, एक साल तक अगर बहू को बच्चा पैदा नहीं हुआ तो सास बहू को लेकर के चल देती है, एक दो बार डॉक्टर को दिखाती है और उसके बाद लेकर के पहुंच जाती है कहाँ? स्याणे के पास में। और किस प्रकार से पहली कली के माध्यम से रचाया गया है। एक साल तक ना हो बच्चा, सास के लगी उचाटी रे, सास चली फिर बहू को लेके स्याणे धोरे डाटी रे। अरे सास चली फिर बहू को लेके स्याणे धोरे जाती रे। वो स्याणा कह जो आज ना आती, भिड़ जाती थारे टाटी रे। आगे वंश नहीं चाले थारी, होती मळिया माटी रे। अरे आगे वंश नहीं चाले थारी, होती मळिया माटी रे। और स्याणो का भाई रे, ओ, स्याणो का भाइयो सुण हाल तमाम लो। अंधविश्वास की बाण अड़ के थाम लो। हाँ, अड़ के थाम लो। आवाज उस्ताद। और आइए सज्जनों, सासू माँ बहू को लेकर के स्याणे के पास में पहुंच जाती है और स्याणा क्या क्या बातें बताता है, आइए इस दूसरी कली के माध्यम से किस प्रकार से कविराज ने लिखा है। अरे जो कुछ मैं बतलाऊं री बुढ़िया, नहीं किसी को बताणा री। एक मुर्गा एक बोतल दारू, आज रात को ल्याणा री। अरे एक मुर्गा एक बोतल दारू, आज रात को ल्याणा री। सात रोज इस पीपळ नीचे बहू को पड़े न्हवाणा री। बेशक पक्की बात जाण फिर पोता गोद खिलाणा री। अरे बेशक पक्की बात जाण फिर पोता गोद खिलाणा री। और पाखंडियों से, ओ, पाखंडियों से बचण का कर इंतजाम लो। अंधविश्वास की बात पकड़ के थाम लो। हाँ, अड़ के थाम लो। और कहा गया है दोस्तों, माँ के लिए सबसे बड़ी चिंता है अपने बच्चों की खुशी। जैसा कि स्याणा बताता है, उसी प्रकार से बूढ़ी माँ रात के समय एक मुर्गा और एक बोतल दारू की लेकर के स्याणे की मढ़िया पे पहुंच जाती है, स्याणे की कुटिया पे पहुंच जाती है। और फिर आप जानते ही हो कि किस प्रकार से मुर्गा खा करके और दारू पी करके और स्याणा इलाज करता है। ये सुनते हैं तीसरी कली के माध्यम से। सिर पे बाजे चिमटा जूत। सास बहू पैरों में पड़गी, सिर पे बाजे चिमटा जूत। पकड़ के चुटिया न्यू बोल्या, बता कितने चाहिए बुढ़िया पूत। पैचर कै चीरा के बांध के कहण लगा, ले जा भभूत रे। पैचर कै चीरा के बांध के कहण लगा, ले जा। मर्द वीर तम रे, ओ, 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 मर्द वीर तो दो मुट्ठी सुबह शाम लो। ओए, अविश्वास की बाड़ पकड़ के थाम लो। हाँ, अड़ के थाम लो। और दोस्तों, आइए, इसी बात पे एक बात याद आ गई। एक रोज, ये औलाद की चाह होती ही ऐसी है। एक रोज सुबह ही सुबह का वक्त कि हम जैसे बिस्तर से उठ के घूमने निकले जंगल की ओर, तो देखते हैं हमारे गांव की एक औरत एक हाथ में चप्पल लिए हुए और सलवार ऊपर चढ़ा रखी और भागी आ रही, गांव की तरफ दौड़ी हुई आ रही है। हमने पूछा, "ताई, क्या बात है, ठीक ठाक भी है?" "अरे बेटा, ठीक ठाक क्या, तुम जानते हो सब बात। 1-1.5 साल हो गया शादी को, लेकिन बहू को अभी तक कोई बच्चा पैदा नहीं हुआ। तो फिर आप इस प्रकार से कैसे घूम रहे हो मैया?" के बेटा, मैं गई थी वहां पे खोड़े में, मुझे बताया कि एक पीर का मजार है, एक बाबा की कुटिया है, उस बाबा के पास गई थी। हमने पूछा, "बाबा ने कुछ दिया क्या?" "हाँ बेटा, दिया तो है।" कि क्या दिया है माई? कि बेटा, ये भभूति दी है, भभूति, और कहा है कि शाम को सोने से पहले इसमें से थोड़ी सी लड़के को और थोड़ी सी बहू के गात पे मल देना, बहुत जल्द आपके घर में एक सुंदर पुत्र का जन्म होगा। हमने कहा, "ठीक है मैया, वो बात तो सही है, लड़के को और बहू को तो भभूति लगाओगी, लेकिन अपने हाथ अच्छी तरह से धो लेना, कभी चाचा भतीजे दोनों इकट्ठे ही पैदा हो जा।" कैसे बता? और आर्यों के उपदेश बिना भरा, पाखंडियों से पिटे शरीर, मिर्चों की धूड़ी दे दे थारे, स्याणे काटे जिद और सीर। मिर्चों की धूड़ी दे दे थारे, स्याणे काटे सिर के बूर। अरे 2-2 महीने नहावे कोन्या, लत्ते हो रे घीरम घीर। 2 दिन के बाळक में भगत जी, बतलावे 9 गज का तीर रे। 2 दिन के बाळक में भगत जी, बतलावे 9 गज का तीर। राम कल्ला भाई रे, हो, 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 राम कल्ला गुरु शंभूलाल से।